ಮಂಗಲಂ. ಗುರುಗಳ ಚರಣಾರವಿಂದಾಕ ಆನಂದ ತೀರ್ಥ ಭಗವತ್ಪಾದಾಚಾರ್ಯ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಶ್ರೀಮಧ್ವಮಧ್ಯಿಮ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ರಾಮಕೃಷ್ಣ ವೇದ व्यासात्मक लक्ष्मी हयग्रीवाय नमः. ह्या वर्षाच्या चातुर्मास कालावधीतून सामाजिक हितसंवर्धनेच्या अनेक कार्यक्रम आयोजित आहेत. दर दिवसाक एक दोन्ही अशी संदर्भ कार्यक्रमाचे घडत जगतात. आता ज्या मी वैरी रक्तदान शिबिरांतून असून उरलो नाही म्हणजे आयज वार पळय सोमवार आणि ಪ್ರೀತಿ ಯೋಗ ಪಂಚಾಂಗಣ ವಾತ್ಲೆ ಒಂದು ಪ್ರೀತಿಯ ಸ್ಪಂದನೆ ಎಲ್ಲ ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಕೂಡಿ ಬರಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹ ಇಂದಿನ ಯೋಗವೇ ನಮಗೆ ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ಬೋಧನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. सोमवार शुभ दो खै सोमवार हो मनाची प्रसन्नता चढ द्विगुणित कोणेच्या संगीतरेचे वार ईश्वराला आराधनावर अनेक आमच्या कुलदेवळांतही ईश्वराला उपासना तुलसाठीही सोमवारात पालखी उत्सव करतात. नागेशी मंगेशी आणि तुगे रामनाथी जांबावली देव असे 5-6 देवळांतही रात्रीच्या वेळारी उत्सवाक ईश्वर देवा घेऊन भोंडायतात. म्हणजे आम्ही पुरा ईश्वराला उपासक नाही हा ते ह्याच्याही देवळांत 5 देवळांत पळयात लक्ष्मीनारायण असं लक्ष्मी सहित नारायण असं ऐकरे नरशिव लक्ष्मी घेऊन नारायण रावला दरदल्या आम्ही नारायणा उपासक. विष्णू सर्वदा प्रतिपादय म्हणून घेऊन तसल्या वैष्णव तत्वाचं केंद्र मडगाव मठग्राम मठग्राम म्हळ्यार वैष्णवाला मठ आशिल्लो अशें म्हूण सांगता तसलो पयले गांव अष्ट अग्रहार खंय गोमांतकाच्या चारी दिशेंत आशिल्ल्या पर्वत श्रेणींतून 8 अग्रहार रावील तरेचो आमगेलो समूह 8 अग्रहार म्हळ्यार ब्राह्मणाच्या नांगान रावील जाग्याकच अग्रहार म्हणून जाय. एन्सायक्लोपिडिया पोश काणपळ्या अग्रहार म्हळ्यार डेफिनेशन कसं म्हणून 50 अर्थ आसता तरी ब्राह्मणान वसाहत कोण रावील तरेचो ब्राह्मणाक दत्त दान दिलो तरेचो जाग तो अशी स्पष्टच उल्लेख तशें मेळटा. म्हणटना मठग्रामात देव जांबावली दामोदर नरसिंहाल कुलदेव तो नरसिंहा कुलदेव ते मस्तका कुलदेव आसा तरी ते दामोदर आसा म्हणून ते पुंडलीक वरदा हरिविठ्ठल म्हणून सांगून दामोदरा पालिकुटकार येतात. वैष्णवाल तेज थंय बी आसा पालिकुटकार हर हर महादेव करचे ना तरी तशेंच ताचे उजवे स्थान लक्ष्मीनारायणाक दिल्लें आसा. विग्रह सुंदर आसा भव्य आसा. अनेक तरे विशयांत ही सर्व कुलदेवळां स्वाम्याल्या संपर्कांत यात्रा बीन आसा. गोंयांत आमगेले सारस्वत समूहाक 45 टेम्पल्स आसा. तातूंत 2 फक्त कवळे मठाक मात्र म्हळ्यार 43 टेम्पल्स वैष्णवाले स्वाम्याला ते चलतात. बायल वस आसता 1826 पोर्तुगीज म्हळ्यार त्या भाशेन जे आमगेले देवळा संरक्षणा आमगेलो सारस्वतांनी राखून दवरून हाडिल्लें आसा. आमकां वैष्णव पीठ आसा. वैष्णव स्वाम्यान सांगिनेच तत्वतः पालन करता एक देवळा अशे तरेन शासन अशें सरकारी राजमुद्राही घालून घेतले अनचॅलेंजिंग आणि केन्ना तो सुधारणे हाडूनच आतांय काहीतरी गवजी घालतात. बहुजन समाज वरे आमकांय त्या गांवांत देवळाक पांय पडच्या अधिकार दिवपाचे पांय पडच्या अधिकार आसा भितर वचून अभिषेक करचो मेळना. कसं नाही उत्सवात तयारी पुरा आमगे लोकांनी करता. उत्सव कोणालो आमगेलो उत्सव ते हर्षमित्येव उत्सव परिकीर्तिता. हा एक संस्कृतान हर्ष संतोष आनंद एक जीवनांत एक देवसेवा करतसर एक मोठा म्हणटा अवकाशही आमगेल कुलदेवळांत त्या देवळाच्या कुलगोत्राकन रूप जावन कुटुंबाच देव म्हणून घेवन तशें अभिमानपूर्वक त्या देवळां वचून बसका पालखी धरका गॅसबत धरका इलामत म्हणटात. देवाक उत्सव आपण व्हरता जाल्यार यात्राचे देखावेचे स्वागत करता जाल्यार हे पुरा आमगे लोकांनी धरका. कार्तिक पुर्णव करका अनंता चतुर्दशी करका हे पुरा सामाजिक ರೀತಿ ರಿವಾಜಕ ಧರ್ಮ ನೀತಿಯನ್ನು ಅನುಸರಿಸಿ ಆ ರೀತಿಯ ಕ್ರಮ ಪೋರ್ಚುಗೀಸ್ ಟೆರಿಟರಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಾರಸ್ವತರು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಂಡದ್ದೇ ಇದೆ. ನಾವು ಸಾರವಂತರು ವಿಚಾರವಂತರು ವಿವೇಕವಂತರು ಅನ್ನುವುದಕ್ಕಾಗಿಯೇ ನಮಗೆ ಶಾಸನದ ಬೆಂಬಲ ಮಾಡ್ತಾರೆ ಇದ್ದೇ ಇದೆ. आता ते म्हणतात आमचं भितर घाला आमचं भितर सोडा असं करतात. त्या पुरा राईट पर्सनॅलिटी दवरल्याची
ನಯವಂತರು ಸಾರಸ್ವತರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟೇ ಇದೆ. ಆದರೆ ದೇವರಿಗೆ ಮುಟ್ಟಿ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡುವ ಅಧಿಕಾರ ಉಳಿದವರಿಗಿಲ್ಲ. कायदे बनवून बसीन सर चीफ मिनिस्टर आमगे ओळखेत होते जनता सहित एकदा मीटिंग आपोते सर म्हणजे कायद्या बदल जावच्या फावना म्हणजे निश्चयाचे वचन परत परत सांगून आमगे केंद्रित आमगे शक्ती आमगे भक्ती आमगे श्रद्धा आम्ही घडवून फिरचस नॉर्थ केरळ राहतो. नॉर्थ केरळ आपण कारवार डिस्ट्रिक्ट बीपीटी ऍक्ट अंडर 1951 म्हणारे कायद्यांचा आम्ही शिकून पडिले 65 देवालय किती बरेच जाताने ते पब्लिक टेम्पल म्हणून ना आमगे जाती जमाती आमगे सारवंतिके कामी देवळ स्थापन करून येतील ना नेचे आमगे देवळ ते आमगे धर्मगुरू असं म्हणून गजेटात म्हणजे सरकारी कर्नाटक सरकाराच्या गजेट 2/10/2002 गजेट काढल्या कळतं पटपट प्रिंट जाऊन आयला 65 देवालय ही एक स्वाम्याला अंडर कारवार डिस्ट्रिक्ट आमले ती तानकाचो जग देऊन सोडला. गव्हर्नमेंटाचा हस्तक्षेप ना मुक्तता खंयच्याही अधिकार त्यांचो जना नांतर 5% 6% त्याने ऑफर घालता ऑडिट फीस आमगे वर्ष 500 लाख रुपये उरले आमकां टेम्पल सांगतो आमगे 65 टेम्पल्स स्वामी हातान देऊन सोडता हांगा ही एसोसिएशन काम करत असं डिनॉमिनेशन म्हणून आम्ही संपादन घेतात असं तरी पत्तगाडी स्वामी तशी कारवार डिस्ट्रिक्ट 65 देवालय तशी सागर पडल गावात एक देवस्थान 66 नंबर घेतला 67 नंबर गेले आणि पहिले घर सोपते ते सांगा 3 म्हटलं घर एक कोटी वेतन जीर्णोद्धाराचे कार्य करून बरे सुंदर म्हणजे ओळख कसं कळले का म्हणतात आज बदल उताक नाही दांडू नमस्कार करते पासून नमस्कार झाले रे नाही दांडू नसे या सोपे वच्चा जाय ना येऊ सोपू घेते येऊ सोपू म्हणायचं कसं म्हणतात तुम्ही काजू बी झाड मस्त तरी ना हो काजू 360 फूट साकले 360 फूट ही होई वर्षासून आम्ही 1 फूट वाढील परंपरे सगळी स्वाम्यांना ज्ञान मायग्रेशन घेऊन आले हे सारस्वत समूहाक एक मध्यवर्ती जागो आसका अशी धर्मदर्शी मंडळ म्हणजे स्वाम्यांना धर्मदर्शी म्हणून नाही ते परंतु स्वाम्यांकडच्या अधिकार प्राप्त पदाधिकाऱ्यांनी बरे सृष्टी विन्यासान महाद्वार वस्त्या फेस करून असा आयच्यान पडेल आणि देव भितर दिसका तस तरेन लेवल मेन स्ट्रक्चर बदलले ना 174 वर्ष पहिले ताज्या पहिले फाटल्या नसेल मोठ आमगेर मोठ वही याद राहण बांधलो 28 स्वाम्यान तांगेर नावाचे लौकिक चढ स्मरण योग्य आसका पूर्ण प्रज्ञ ಆಗ್ಬೇಕು ನಾವು ಕೂಡ ಸಾರಸ್ವತ पूर्ण ಪ್ರಜ್ಞಾವಸ್ಥೆಗೆ ಮುಟ್ಟಬೇಕು ಎಲ್ಲ ತರದ सत्य अहिंसा परोपकार इत्यादी सद्गुण मनुष्य जीवन आणतो असल्यावर ते एक व्यक्तित्व म्हणून घेतात त्यातले व्यक्तित्व संपादन घेतील जाऊ का मायग्रेशन घेऊन येईल गोयकारांतल्या एक मध्यवर्ती जाग्याचे एक देऊळ उभारी नसा हाचे एक इतिहास मस्त तरी नसा थोडं मुखार जाऊच्या स्मरण केलं तू स्मरण संच केलं तू हे थोडं संदर्भ व्यक्त करणार जाऊ नसा म्हणताना या देवस्थानाच्या हो एक मोठं मध्यवर्ती असून जनजागृती कर एक स्पंदन देणार तरी जाऊन असं पहिले रामकृष्ण मिशनाचे एक स्वामी येऊन आले आणि बरेच तरी मुहूर्ताक त्याकडे घेऊन सकाळी 7 घंट्याक सर्व ನಿರ್ಮಲೀಕರಣ ನಗರದ ಸೌಂದರ್ಯವನ್ನ ಹೆಚ್ಚಿಸಬೇಕಾದ್ರೆ ಕೇರಿಗಳಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವ ಮಳೆ झाडपूट म्हणताय पावसात चढतात श्रावणांत क्रमांक आमगे लोकांकही श्रावणांतू शुक्रवार आणि आदित्यवार कसं करू का तुळशी काढायला येताने वन घालून काम करू का ಕಳೆ ಗಿಡಗಳನ್ನು ಕಳೆ ಗಿಡಗಳನ್ನು ಕಿತ್ತಬೇಕು ನಾದ್ಮೇಲೆ काही जीवाण म्हणतात सरीसृप कसं करतात ते खळतात ते मिळता सावट मिळता अथवा वलसण मिळतात तेही भोंगतात अनेक तरी जीवजंतू घरात पायरीवर चढतात पायरी मिळत स्टेप्स त्यासाठी परिसर एक स्वच्छतावर का म्हणायला श्रावण आणतो शुक्रवार आणि शनिवार आदित्यवार या दोन्ही दिवस शुक्रवार लक्ष्मी लेखा आदित्यवार सूर्या लेखा आरोग्य भास्करा इच्छित आरोग्य मग कावे तुम्ही कोणाला कोरगा आज रवी रवी सूर्याने उपासन करता गायत्री जपान तेल सांगणार लागल्यान गायत्री जप बरकाची ते सूर्यबीम मार्गदर्शन करायच्या
ಐಡಿಯಾ ನಮಗೆ ಮಲ್ಗಡೆ ಐಡಿಯಾ ಸಂಘಾಗಿದೆ आम्ही मलगड्याने ऋषी परंपरा संघ त्याचा निकल करताना सकाळी एक स्तब्ध मना एकांते सुख मास्यता परतरे चेतस समाधीयता आपला चित्त देवाकडे लागू जाते सूर्यात उगवच तरी नारायण त्यासाठी तदर्थ भावना हे सदा सवित्र मंडल मध्यवर्ती सुटका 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 असताना संस्कृताना स्वागत करून टाकेने संस्कृत शिकल्याने घरातही मदर टंग करून घेतात ಹೌದು ಉದೂರು ಅನ್ನೋಲ್ಲಿ ಕೇಳಿದ್ದೆವು ನಮ್ಮ ಮಠ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ಭದ್ರಾವತಿ ಹಂಗ विधानसौधाचं म्हणजे पाहिजे बरोबर मठ बांधला सांगपा कारण की नाही थई बेला की तसली पंडित समागम स्वाम्याला केतना येतात रावतात त्यांना भाषाची त्यांनी घरात सान्न चेडो जन्मा येताना संस्कृत शिकताना जन्मा येतात कडे उलट वर्षवर्त पुन्हा आपला ಬಾಲಕೋದ ಆ ವಯಸ್ಸಿಗೆ ಪೂರಾ ಶಬ್ದ ಮೇಲೆ ಬಳಕೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಶಬ್ದಗಳು ಮನೆ ವಾರ್ತೆ ನಾವು ನಡೆಸುವಾಗ ಅದನ್ನ ಸಂಬೋಧಿಸಿಕೊಂಡ್ರೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿಯೂ ಆ ರೀತಿಯ ಸುಸಂಸ್ಕೃತ ಭಾವನೆ ಬೆಳಗುತ್ತದೆ म्हणल्याक देवभाषा म्हणून ख्यात संस्कृत भाषा ही दैव स्पष्ट भाषा म्हणून वेदांत सुद्धा सांगितले संस्कृतम नाम दैवी वाक् अन्वाख्याता महर्षिभिः काव्यादर्शांत एक अमोघ साहित्य ಇದೆ संस्कृत विष्ट आमचा वयं भारतीयाः प्रजा भाषास्माकं तु भारती एक महाभारताच्या सांगता पारिजात चंपू म्हणले काव्य अवघे 100 श्लोक सुंदर सुंदर हे श्लोक आम्ही उद्धरिಸಿ ಹೇಳ್ತೇವೆ ಭಾರತೀಯಾः ವಯಂ ಪ್ರಜಾः ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾರತೀಯ ಪ್ರಜೆಗಳು ಶಾಸ್ತ್ರಂ ಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ ನಮಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಯಾವುದಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಹಾಭಾರತ ಶಾಸ್ತ್ರ ಅನೇಕ ಭಾಷಾಸ್ಮಾಕಂ ತು ಭಾರತಿ ಶಾಸ್ತ್ರಂ ಮಹಾಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ ಭಾರತೀಯ ವಯಂ ದೇಶೋಯಂ ಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ ಪ್ರಾರಂಭ ಶಬ್ದतो ದೇಶೋಯಂ ಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ ಆಮೇಲೆ ದೇಶದಂತ ಭಾರತ ಭಾರತ ಪೂರಾಂತ ಭಾ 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 ಭಾಸ ಅದು 4 ಭಾಗ ಕಲಿಬೇಕು 4 ಭಾಗದ 4 ಭಾಗದ ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ತದರ್ಥ ಭಾವನಾ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಪೂರ್ಣತೆ ಹೊಂದಬೇಕು ಆವಾಗಲೇ ಪೂರ್ಣ ಪ್ರಜ್ಞರಾಗಬಹುದು ಹೌದು ಪ್ರಜ್ಞಾವಂತರಾಗಬೇಕಪ್ಪ ಜ್ಞಾನವಂತರಾಗಬೇಕು ಶೀಲವಂತರಾಗಬೇಕು ಆಚಾರವಂತರಾಗಬೇಕು ಇದೆಲ್ಲ ನಮಗೆ ಕಲಿಸ್ತದೆ ಯಾವುದು ಶಾಸ್ತ್ರ ಭಾರತ ನಮಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಮಹಾಭಾರತ ಅಂದಿದ್ದಾರೆ ಮಹಾಭಾರತ ಅಂತ उद्योग पर्व म्हणे शांती पर्व म्हणे कथा अनेक कथेचे संदर्भ करतो बैसून गेले गीता असं नाही गीता ही मॅन मेकिंग रिलीजन आहे रिलीजन ऑफ गीता इज मॅन मेकिंग रिलीजन पण ती पाश्चात्य पंडितांनी गीतेविषयात क्वाही क्वाही म्हणतात एवढंच तोसिದ್ದಾರೆ विवेकानंदाने मस्त सांगला तसं नाही संच तात्पर्य विस्तार मस्त दत्ता मेलो तुम्हीला आरोप होतो का क्लास ಅಂತೂ ಭಾರತದ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಪರಂಪರೆಯ ಭಾಷೆಯಾಗಿದೆ ಸಂಸ್ಕೃತ ಭಾರತದ ಗತ ವೈಭವ ಜ್ಞಾನ ಧರ್ಮಾಸಕ್ತಿ ಇವೆಲ್ಲವೂ ಈ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಅಡಗಿ ನಿಂತಿದೆ ಮಾನವ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ಕೇವಲ ದಿವ್ಯ ಭಾಷೆಯಾದ ಸಂಸ್ಕೃತದಿಂದಲೇ ಆಗಬೇಕಾಗಿದೆ ಅದೇ ಪುಸ್ತಕ ತಣದಿಲ್ಲ ನಮ್ಗ ದಾಂಚಿ ಪೇನಸ್ ಅಂತು ಒಳ್ಳೆ ನಮ್ಮಿ ಅದಕ್ಕೆ सांगता एक अकृतरे सौख्य जीवनात संपादन घेवका धरतल्या संस्कृत अभ्यासाक लागो का म्हणाल्याक पळा आम्ही वैश्वदेव करतात ब्रह्मचारी लोक ಸಂಸ್ಕಾರ ಸುಧಾ ಪುಸ್ತಕ ಸುಧಾ ಅಂದ್ರೆ ಅಮೃತ ಅಮೃತ ಕುಡಿಬೇಕಪ್ಪ ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದರಲ್ಲಿ ನೋಡಿ ಒಂದು ಶ್ರದ್ಧಾ ಮೇಧಾ ಯಶ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜ ಆರೋಗ್ಯ ದೇಹಿ ಮೇ ಪುರುಷೋತ್ತಮ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಬೇಕು ಇವೆಲ್ಲ ಸದ್ಗುಣಗಳು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೇರೂರಿ ನಿಲ್ಲಬೇಕು
कित्याक श्रद्धास का बुद्धी प्रतिभा मेधा नवनवोन्मेष प्रतिभा यश सर्व कार्यांतू यश संपादन घेऊ का जाल्ले आनी थोडा आपल्याला बॅक अभ्यास घेऊ का स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात् ಸ್ವಲ್ಪಪುಣಿ ಆಚರಣೆ ಆಗ್ಲಾಕತ್ತಿ ಸ್ವಲ್ಪ करत कसने ಅದು ಬೆಳೆದು ನಿಲ್ಲಲು ಸುಲಭವಾಗುತ್ತೆ प्रज्ञा मे विद्या बुद्धी श्रिय बल आयुष्य हे सगळं असताव का जर चालले देवाला मक्का आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याची साक्षात्कार करतात साधा साक्षात्कार जाय ना तो कसं सिनेमा साक्षात्कार करणार रे ಈ ಸಂಸ್ಕೃತಿ ಬಿಗಡಾಯಿಸಿ ಹೋಗುತ್ತೆ ಹೈಫೈ ಆಗ್ಬೋದು ಅದು ನಮ್ಮದೇ ಒಂದು ಸಾರವಂತಿಕೆ ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳಲು ನಮ್ಗೆ ಮತ್ತೊಂದರೇಜೆ ಭಾರತೀಯ ವೇದಾಂತ ಮತ್ತು ಲಲಿತ ಕಲೆಗಳ ಅಧ್ಯಯನಕ್ಕೆ ಸಂಸ್ಕೃತ ಜ್ಞಾನ ಅವಶ್ಯವಾಗಿದೆ ಬರೇ ಸಂಸ್ಕೃತ ಭಜನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಬರೇ ಭಜನೆ ಮಾಡ್ತಾರ ಬರೇ ಲೋಕ ಆನಂದ ಇತ್ತಂತ तसे ಸಂಸ್ಕೃತ ಭಾಷೆ ಧಾರ್ಮಿಕ ಭಾಷೆ ಎನ್ನುವ ಭಾವನೆ ಹಲವರಲ್ಲಿದೆ ಕಷ್ಟ ಅಲ್ಲ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಭ್ಯಾಸ ಅನ್ನೋಗದ ಕಸನೆ ವಿದ್ಯಾ ಯಾವಾಗಲೂ ಓದುತ್ತಲಿರಬೇಕು 10 ಸಲ ಅಲ್ಲ 50 ಸಲ ಓದಬೇಕು ಶುದ್ಧತೆ ಅಕ್ಷರದಲ್ಲಿ ನಾವು ಹೊಂದಬಹುದು ಏಕ ಶಬ್ದ ಸಮ್ಯಕ್ ಜ್ಞಾತಃ ಸುಷ್ಟು ಪ್ರಯುಕ್ತಃ ಸ್ವರ್ಗೇ ಲೋಕೆ ಕಾಮಧುರ್ಭವತಿ ಒಂದು ಶಬ್ದ ಚೆನ್ನಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅರ್ಥಕೊಂಡ್ರೆ ಕೂಷ್ಮಾಕ್ಷರ ಮಹಾಪುರಾಣ ಸಜ್ಜೆ ಅಕ್ಷರ ಭೇದ ಕಾಡುಗೆಲ್ಲ ವ್ಯಾಕರಣ ಪ್ರತಿಯೊಂದು ಅಕ್ಷರಕ್ಕೆ 18 ಸ್ವರಾಕ್ಷರಗಳಿಗೆ ಭೇದ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅವೆಲ್ಲದರ ಜ್ಞಾನ ನೆಮ್ಮದಿಯಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಮಾಡ್ತಾ ಮುಂದುವರೆದ್ರೆ ಒಳ್ಳೆಯ ಜ್ಞಾನವಂತಿಕೆ ಮನುಷ್ಯನಲ್ಲಿ ಮೂಡಬಹುದು ಅರ್ಥಾತ್ ಕೂಷ್ಮಾಕ್ಷರ ಮಳೆ ಶ್ವಾಸ ಗಟ್ಟಿ ಸುಡ್ಕ ಮಹಾಪುರಾಣ ನಾಭಿ ಮೂಲಾಂತ ಶ್ವಾಸ ಸುಡ್ಕ ಓಂ ಬಾಯಿಲ 3-4 ಸಣ್ಣ 20 ಪುಸ್ತಕ ಕೈ ಬರೋದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ದಾಸ ಸಾಹಿತ್ಯಗಳ अट्टे श्लोक बरोबरे दास बरे ज्ञान ताने बरे खंचे काव्य तुम कशी ह्या तऱ्हेच माध्यम ಪ್ರಣವ ಹೇಳ್ರಿ ಓಂಕಾರ ಮಾಡ್ರಿ ಆ ರೀತಿ ಉಪದೇಶ ಯಾರು ಮಾಡಿಲ್ಲ ಅನ್ನುವಾಗ ಮಾಡದೇ ಇದ್ದದ್ದು ನಾವು ಮುದ್ದಲು ದೇವರ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಮಾಡಿಸಿದ್ರು ಕೂಡ ಅದು ನಮಗೆ ಶುಭದಾಯಕವಲ್ಲ ಮಾಡಬಾರದು ಅನ್ನೋದು ಸ್ಪಷ್ಟತೆ ಇದೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಂದಾದ್ರೂ ಮಾತನಾಡೋಣ ಇಂದಿನ ಈ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಾತನಾಡೋದು ಯಾವಾಗಲೂ ಇಷ್ಟ ಹೆಚ್ಚು ಮಾತನಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲಾದ್ರೂ ಅಲ್ಲ ಈ ಗುರುಗಳು ಸಿಕ್ಕಿಕೊಳ್ಳೋಲ್ಲ ಹೌದು ಇಂದಿನ ಯೋಗವೇ ಪ್ರೀತಿ ಯೋಗವಲ್ಲ ಪ್ರೀತಿದಾಯಕವಾದಂತಹ ವಾತಾವರಣವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಬೇಕಾ ಸ್ತೋತ್ರ ಪಾಠಗಳು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೇಳುವ ಸ್ತೋತ್ರಗಳು ತುಂಬಾ ಇವೆ ಅದನ್ನ ಮರೆ ಮಾತದೆ ಯಾವ್ದು ಕಾರ್ಯ ತುಳಸಿ ಸಂದರ್ಭ वे आयकर नरशिव दाखल परिवार सहित नव्यान तुळशी कसं चुडी पूजन अरे पण ना लोक सांगा स्वामी सगळी कार्य होतं आपली होतं बसले भजन ऐकलंय असं कहते तुळसी वंदन कोणत्या का होय बायला तुला संस्कृत काव्य शिकेल कोणाच तरी काम म्हणते सबिता का ठीक आहे काव्य बरोबर नडा अर्थ कोण सांगा तर ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಅರ್ಥ ಇದೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆಗೆ ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಪುರುಷರೆಲ್ಲ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರದ ಉಪಾಸನೆ ಮಾಡಬೇಕು ಎಷ್ಟು ಸರಳವಾದ ವಿವೇಕ ಉಳ್ಳ ಮಾತುಗಳನ್ನ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಇಟ್ಟಾರೆ ನೋಡಿ ತುಳಸಿ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ ಅಂತ ನೆನಪೈ दोन पिटी मुळा साधा घरामध्ये तुळस स्वच्छ असलं पेडस करता का डब्बल असता टिपाय तो वगैरे डब्बल टिपाय काहीकडे 4 पटी टिपाय ताजेर एक तुळस सुंदर मिळतात क्ले इंडस्ट्री काहीच मिळतात रेडीमेड मिळतात काहीकडे बरे हातरान बांधिले डेकोरेटिव्ह म्हणतात तसं नाही तुळस दवरले घरी तुळशी झाड हजारो पानं किती 4000 पानाचे घरकरी विपुल जाऊन तुळशी झाड दारल्या नाही उदागल का त्या घरात जवतल्याने वय घरात कोणाचं आज कितात यश मानू रा बाई म्हणतात तो बरोबर तांबियो घासून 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 चकचकीत पडेल आणि तोंड दिसतात त्या तांबिया दिसतं की नाकी आंबोत आमचा गाव तिथली तांबियो आणि कसं की एक चलता येत तांबियो एक तांबियो म्हणजे 5 लिटर पुणे उदावर करतात तांबी घराजवळ क्रमान घरात बसल्याने थोडी सीकच पण प्रार्थना आम्ही नॉर्थ केन राहतो दासरांची म्हणून शंकवादून शनिवार दिवसाक व्यंकटेश देवाला उगास करतो घरात भिक्षेक
काही इकडच्या फुल वसून येत आहेत वायला महात्मा तिरुपती यात्रा करत राहिली म्हणून आणि तुळशी बरोबर आहेत आणि भारी भारी गोविंदा गोविंदा म्हणून घालून विष्णू परंपराचे दास साहित्य दाखईल असताना प्रणवा उपदेश वैष्णवान सांगिलो ना मी सांगता पण दुसऱ्या तेव्हा तुलपुळ्या त्या अंकित नाम ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ಅಂಕಿತದಲ್ಲಿ ಯಾವ ನಾಮ ಸೇರಿಸಿಕೊಂಡಾರೋ ಇವರು ದೈವ ಭಕ್ತರ ಅಲ್ಲ ವಿಷ್ಣು ಭಕ್ತರ ದೈವ ಭಕ್ತರೇ ಇರಬಹುದು ವಿಷ್ಣು ಭಕ್ತರ ಆವಾಗಲೇ ಐಡಿಯಲ್ ಆಗ್ಬೋದು ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಅಲ್ಲ ಸುಸಂಸ್ಕೃತರಾಗ್ರಿ ಅನ್ನೋ ವಿವೇಕಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚು ಮಾತನಾಡಿದೆವು ತೋ ದಾರ್ಲೋ ತುಳಸಿ ಉದ್ದಾಗಲ್ಲ पाय पडतो दादला पाय पडतो काही चांगला आम्हाला दादला काही तुळशी होतो पाय पडताला बाबा बायला निपरते तुळशी कट्या पूजा साफ सफाई त्या घराकडे खुलेल्या आम्ही तीर्थळी येतो ಹಿಮನಕಟ್ಟೆಯ ವೈಷ್ಣವ ಒಂದು ಮಠ ಸಂದರ್ಶನಕ್ಕಂತ ಹೋದದ್ದಲ್ಲ ನಾವು ಏನೋ ಒಂದು ನದಿ ಇದೆ ಸಂಗಮ ಆಗತ್ತೆ ಸಂಗಮದ ಸರಿ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ತಿರುಗಾಡೋಣ ಹೋಗೋಣ ಅಧ್ಯಕ್ಷರನ್ನೇ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದೆವು ಹೋಗುವಾಗ 8-10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದಾಟಿ ಹೋಗ್ಬೇಕು ದಾರಿಗುಂಟ ಎಡಬಲಗಳಲ್ಲಿ ಹೌದು ಕನ್ನಡಿಗರ ಕೃಷಿಕರ ಮನೆಗಳನ್ನ ದಾಟಿ ಹೋಗ್ಬೇಕಾಗಿದೆ ಕಾರ್ ರೋಡ ಸಂಗೆ ಬೆಂದಗಾಡಿ ಹೋಗ್ತಂಗೆ ಬೆಂದಗಾಡಿ ಕ್ವಚಿತ ಸುಲಭಸ್ತು ಸರಿ ಧ್ವನಿ ಬಾಜುನು ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನ ಮನ ಕಾಣುವಂತೆ ಆ ಮನೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವ ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆಯ ರಚನೆ ಎಷ್ಟು ಸೊಬಗು ಹೌದು ಸೊಬಗು ಮನೆಗೊಂದದ್ದು ಶೋಭೆ ತತ್ತು ಇದೊಂದು ಹಿಂದೂಗಳ ಮನೆ ಅನ್ನುವಂತ ಪ್ರಾಮಾಣೀಕೃತ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತದೆ ಬರುತ್ತಲೇ रचना असली ही परत चांगली तुळशी पूजेचे ध्यान असा ताकि कोणी बायलां म्हणले असता तांगेले कसक जनास पड्या मंगुरा पेंडेत बहुत तरे साहित्य ते दवा तुम्हाला बोलूचा असली संस्कृत क्लास हाडका वय वय मी शुक्रवारा बायलां क्लास केलो जायते त्या दिवसावर गजवाना चांगला तशी रामरक्षा स्तोत्रवरे ನಮ್ಮ ಶರೀರಾವಯವಗಳಲ್ಲಿ ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹ ನಮಗೆ ಆಗಲಿ ಎಲ್ಲಾ ತರದ ಆರೋಗ್ಯ ನಮ್ಗೆ ಒದಗಿ ಬರಲಿ ಅಂತ ರಾಮಾಯಣದ ಮುಖ್ಯ ಸಂದರ್ಭಗಳನ್ನ ಎತ್ತಿ ತೋರಿಸಿ ರಾಮನ ಕೃಪೆ ನಮ್ಮ ಶರೀರದ ಮೇಲೆ ರಾಮ ರಕ್ಷಾ ರಕ್ಷಣೆ ಕೊಡುವಂತ ಇದು ಕವಚನವನ್ನ ನಾವು ಧರಿಸಿಕೊಳ್ಬೇಕು ರಾಮ ರಕ್ಷಾ ಹೇಳಬೇಕು ಹೀಗೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಸಂಸ್ಕೃತ ಪಾಠಗಳಿವೆ ಕ್ರಮಕ್ರಮವಾದ ಒಂದೊಂದು ಪಾಠವನ್ನ ತಿಳಿದವರಿಂದ ಅರ್ಥಸಹಿತವಾದ ತದರ್ಥ ಭಾವನಾಗೆ ಅರ್ಥ ಇಲ್ಲದೆ ಓದಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ತಪ್ಪು ಪಾಪಗ್ನಿಂ ಕರ್ತಾರೆ ಪಾಪಗ್ನಿಂ ಅಲ್ಲ ರಾಮರಕ್ಷಾದಲ್ಲಿ ಪಾಪಾಗ್ನಿಂ ಅನ್ನಿಸ್ತಾರೆ ಪಾಪವೇ ಅಗ್ನಿ ಸುವರ್ಣದಿರಿ ಸಂಧಿ ಆಗತ್ತೆ ಅದು ಹೌದು ಪಾಪಾಗ್ನಿಂ ಶುದ್ಧ ಪಾಠ ಕೆಲವರು ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳೋಲ್ಲ ಈಗ ಹಿಡಿತಾರೆ ಯಾರೋ ಪ್ರಿಂಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಪ್ರಿಂಟಿನಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ರಾಕ್ಷಸ ಹಾವಳಿ ಅದು ಕಲ್ತ್ಕೊಳ್ತಾರೆ ಅದು ಶುದ್ಧವಲ್ಲ ಪಾಠ ಅನ್ನೋದನ್ನ ತಿದ್ದಿಕೊಳ್ಳಲು ಹೌದು ತನು ಮನವ ತಿದ್ದಿಕೊಳ್ಳಲು ಬೇಕು ಬುದ್ಧಿಯಲ್ಲಿ ತಿದ್ದಿಕೊಳ್ಳಲು ಬೇಕು ಪುರಂದರದಾಸರ ಮಧ್ವಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಮೀನಾಗಿರಲು ಬೇಕು ಹೌದು ಹೀಗೆಲ್ಲ ಪುರಂದರದಾಸರ ವರೇಣ್ಯರು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಂತಹ ಕೆಲವೊಂದು ಮುತ್ತಿನಂತಹ ಮಾತುಗಳನ್ನ ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಕ್ಷಮತೆ ನಾವು ಬೆಳೆಸಿಕೊಳ್ಬೇಕು ಮಠದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಹರಡಿ ಸಮೇತರಿ ಉಲ್ಲೇಖ ಭಾಷೆ त्यापेक्षा ಪುರಂದರದಾಸ ಏಕೆ ಕಾವ್ಯ ಕಡಕ ಮನಸ್ಸಿಗೂ ಮೋದಕ ಮನಮೋಹಕ ಮನಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಮುದ ಸಂತೋಷವನ್ನ ಹೊಂದಲು ಸಹಾಯಕವಾಗಿರುವಂತಹ ಪುರಂದರದಾಸರ ಸಾಹಿತ್ಯ ತುಂಬಾ ಮಾರ್ಮಿಕವಾಗಿದೆ ಆದದ್ದೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯದು ಶ್ರೀಧರನ ದಯ ಒಂದಿದ್ದರೆ ಸಾಕು ಶ್ರೀಧರನ ದಯ ಬೇಕು ಶ್ರೀಧರ ಬೇಕು ಪೈಸೆ ದೋಜಿತೋ ವೈಕುಂಠಾಧಿಪತಿ ಲಕ್ಷ್ಮಿ ಗೆವನೆತ್ತೋ ಶ್ರೀಧರ ಉಪಾಸನಕರ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿಯ ಉಪಾಸನೆ ಮಾಡ್ರಿ ಆವಾಗ ಲಕ್ಷ್ಮಿಯು ಹೊಸ್ತಿಲು ದಾಟಿ ಬರ್ತಾಳಂತೆ ಆಮೇಲೆ ಮೈಸೂರು ಅಥವಾ ಮೈಸೂರು ಸ್ಟೇಟಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಹಳೆ ಮೈಸೂರು ಈ ಊರುಗಳಲ್ಲಿ ರಾಜ್ಯದ ಊರುಗಳಲ್ಲಿ ಮನೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ರಂಗೋಲಿ ಕಲ್ಕ ಉಂದ್ರ ರಂಗೋಲಿ ಕಲ್ಕ ಅನೇಕ ದಿವಸ ಸಂಗೆ ಅದು ಬೇಡುತ್ತಲ್ಲ ನಾವು ಶುಭವನ್ನ ಕೊಡ್ತೇವೆ ಏನೇನೋ ಅಪೇಕ್ಷೆ ಪಟ್ಟು ಜಗನ್ನಾಥ ಕೈಗಳು ಅವ್ರು ಇಡೀ ಮೈಸೂರು ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ ನಮ್ಗೆ ಶಿವಮೊಗ್ಗ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ ಸಾಗರ ನೋಡಿದ್ದೇವೆ ತೀರ್ಥಹಳ್ಳಿನೂ ನೋಡಿದ್ದೇವೆ ಇವೆಲ್ಲ ಹಳೆ ಮೈಸೂರು ಸ್ಟೇಟ್ ನಲ್ಲಿ ಸಮಾವೇಶಗೊಂಡಂತ ಊರುಗಳು ಆ ಊರಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂಗಳು ನಿಜವಾಗಿ ಅವರ ಸೂರ್ಯೋದಯ ಆಗುವ ಪೂರ್ವದಲ್ಲೇ ರಂಗೋಲಿ ಹಾಕಿಬಿಡ್ತಾರೆ ರಸ್ತೆ ತದನಂತರ ಬೈಕ್ ಬಹುತಾಜಿ ಮಾಡಿ ವಾಹನ ಬಹುತಾಜಿ ಜನದ
ಸಂಜೆ ಅರ್ಧತ ಯಾರು ಅದನ್ನ ಮೆಟ್ಟಿ ಹಾಳು ಮಾಡಬಾರ್ದು. ಅದ್ರ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ದಪ್ಪವಾದ ಸೆಗಣಿ ನೀರು ಹಾಕ್ತಾರೆ, ಬರೋದ್ರ ಸೆಗಣಿ ಅಂತ ಇದನ್ನ ಒಂದು ದಿವಸ ಪೈಗೆ ಸೇರ್ತ ಜಮೀನು ನಾಲ್ರೋಡ್ ಅಂತ ಮೇನ್ ರೋಡ್ ವಾಹನಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ರಭಸವಾಗಿ ಓಡ್ತಾ ಇತ್ತು. ಆದ್ರೆ ಇಂಟೀರಿಯರ್ ಗಲ್ಲಿಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ನೆಲೆ ನಿಂತಿರುವಂತಹ ಆಸ್ತಿಕ ಹಿಂದೂ ಮಳದಿ ಸಮಾಜ समूह रंगोली समज 2 फूट बाय 2 फूट स्क्वेअर आली. बरी चौक रंगोली घालतात, उरूट घालतात, विविध ತರದ ಬಣ್ಣನೂ ಸೇರಿಸ್ತಾರೆ. ಅಂತೂ ರಂಗೋಲಿಯ ಚಿತ್ರ ಅದೊಂದು ಮೌಲಿಕವಾಗಿ ಯಾಕೆ ಬರಿಬೇಕು? ರಸ್ತೆ ರುಚು ती लक्ष्मी भवनात होते सकाळी आईली लक्ष्मी कंची घरामुख रंगोल्याच पळाय काही ಒಂದು ಎರಡು ಕ್ಷಣ ನಿಲ್ತಾರಂತೆ, ಶುಭಕೋರಿಗೆ ಹೋಗ್ತಾರಂತೆ. ಅದು ಅಲ್ಲಿಯ ಶಾಸ್ತ್ರ. ಅಸ ರಂಗೋಲೆಸಿ घरामुख आहे ती लक्ष्मी आपण घरात पळून होते ಶುಭಕೋರಿಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. हुंबरा रंगोली बघ का दोन फुलवर का हुंबर बरेच शिरा बनव काय घरावरून ग्रीन आळशी हुंबर बघ तसा त्याचे रंगोली मस्त चित्र काढतात. आणि एक श्रावणात एक शिबिर दवला रंगोली घालच्या हे तुम्ही मस्त पॉइंट दवला रंगोली कोणा घालून कळत पळा वहीची माळी नाही ताजी वहीची माळी सर टॅरेस आहे. आज समारंभ जाऊचा ओढ जागा सर 2-2 फूट नाही 3-3 फूट 1-1 मीटर जागे काय टेन्शन जोड का घरात बेळताने चौक की रंगा पीठ की नाही 2 फूल नकी जॉइंट रंगोली स्पर्धा ಇದೆ म्हणून सांगून जोडा चौकात सांगितले कोण का नाही का संतो सांगच्या अर्थ शिवलो उमरा रंगोली बरं का उमरा बाहेर रंगोली बरं का लक्ष्मी का कामच काय नित्या भवन होते जो मनुष्य अशी रंगोली घर शृंगारित करणार जात की बाई मनीस त्या ಸುಖ ಸೌಖ್ಯ ನೆಲೆ ನಿಲ್ಲಲಿ ಅನ್ನುವಂತ ಮಂಗಲದಾಯಕವಾದ ವರವನ್ನ ಕೊಟ್ಟು ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾಳೆ ಅನ್ನುವಂತ ಅಭಿಪ್ರಾಯ ನಿಮ್ಮ ಮೈಸೂರು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳಿದ್ದೇವೆ. त्यासाठी आपापल्या घरामुखारच तुळशी गडपणे अक्षरात दवला तीर्थळे पडून दाग वरे अशी कोण कलशा उद्धा करतात. आम्ही आले म्हणतात गोतू ना स्वामी या परत गाडी ताज्या पैकी होत ना आम्ही गाडी बेंजी गाडी हाई आधी चार गाडी ಬರ್ತಾರೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಯಾರಿಗೆ ಏನು ಇದೆ. ಆದ್ರೆ ಅವ್ರು ಮಾಡುವ ಯಾವುದು ಮನ ತುಂಬಿ ಒಂದು ಸಂತೋಷವನ್ನ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುವಂತಹ ವಾತಾವರಣವನ್ನ ನಾವು 18 ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಕಂಡು ಬಂದಿದ್ವಿ. ಉದಾಗತ್ತ ಅಲ್ಲೋ ಬರೇ ಪ್ರದೇಶಗಳು ವ್ಯಸನ असले सोडता निघतात कन्नडीगिते गद्दे काम करणारे टाकली बरे बेफिकीर उरताय युजफुल माइंड आहे वापरण्याचे त्यातनाचे कसं जाऊ का युजफुल माइंड जाऊ का पाहिली स्वच्छ जाऊ घरात आपणही स्वच्छ जाऊ का पवित्र आत्मा जाऊ का पवित्रोहम स्तरेच्या पुण्यवहम पुण्यकर्माहम पुण्यात्मा पुण्यसंभवः स्तरेची भावना धारल्यातूनही अस का बाईला नाही तसे वातावरण घरात तयार केलं म्हणलं ಅದೊಂದು ನಂದ ಗೋಕುಲ ನಂದನ ಮನ तुळशी बरेकडे मस्त लाई पडलेल्या तुम्ही घरात ನಾವು ಕಮಲत नाही घरामुखारे तुळशी ಕಮಲला ತಾಕ ಅನುಸಂಧಾನ ಸ್ಪಂದಿಸಲು ಹೇಳಿದೆವು. ನಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕ್ಷೇಮವನ್ನ ಬಯಸಿ ಶುಭವನ್ನ ಕೋರಿ ನಮ್ಮೆರಡು ಮಾತುಗಳಿಂದ ನಾವು ವಿರಮಿಸ್ತೇವೆ. परम पूज्य विद्यार्थी स्वामी गुरु महाराज के संस्थान गोकर्ण पत्रिका जीवोत्तम मठाधीश